कॾहिं कॾहिं इंसान पंहिंजे हथनि सां ज़ंजीर पाईंदो आहे, पंहिंजनि हथनि सां क़ैद खाना तामीर कराईंदो आहे, पंहिंजे वजूद जे क़ैद खाने में वेही उमिरि क़ैद काटे छॾींदो आहे। मां आम रिवाजी इंसान आहियां, जेको चाहण जे बावजूदु तोखे ख़ुशियूं न ॾेई सघंदो, जेको चाहण जे बावजूदु तोखे रोशनियुनि जो हिकु तिरविरो बि न ॾेई सघंदो, जेको चाहण जे बावजूदु तोखे मुर्ग जो हिकु मोती बि न ॾेई सघंदो। कॾहिं बि अहिड़ी औरत सां मोहबत न कजां जंहिंजी दिलि जी इबादत गाह कंहिं ॿिए शख़्स वालारे छॾी हुजे। मां पंहिंजे ॿारनि जी तक़दीर जो कातिब न थींदुसि, मां खेनि शीशे जहिड़ा ख़्वाब न ॾेखारींदुसि जो टुटनि त चूर चूर थी रूह खे ज़ख़्मी करे विझनि। वक़्तु निकिरी वेंदो आहे पर पछताव जी पीड़ा पुठियां छॾे वेंदो आहे। असां यूनिवर्सिटियुनि मां काग़ज़ी डिग्रियूं त वठी छॾियूं पर इल्मु कोन पिराए सघियासीं। इल्मु बि ॾात वांगुरु कंहिं कंहिं ते महिरबान थींदो आहे ऐं कंहिं कंहिं खे नसीब थींदो आहे। साईं, असीं ग़रीब माण्हू वाइदनि ते जीअंदा आहियूं ऐं रुॻो ख़्वाब ॾिसंदा आहियूं। असीं सभई सर्कस जा मश्करा आहियूं, ॾुखनि जे ॾेह में रोंदा त सभु आहिनि, असीं ॾुख में बि खिली सघंदा आहियूं। मां त ज़ंजीरनि में जकड़ियल इंसान आहियां, मूं तुंहिंजे दामन में पनाह वरिती आहे। मुंहिंजो रूह तुंहिंजे वजूद खां धार थी वियो आहे। मां जहिड़ो न आहियां रहियो, मां मरी वियो आहियां। मां त उन ॾींहुं मरी वियोसि जॾहिं पंहिंजे दरवेश पीउ जी तौहीन कराई हुयूं। कुझु न करण जो अहसासु ज़ंजीरूं बणिजी वियो आहे। मां ज़ंजीरनि में वेढ़िजी वियो आहियां, जकड़जी वियो आहियां। मां तुंहिंजी दुआ हुयसि, अघामी न सघियुसि। सवें सिज चढ़ी लही वेंदा पर दिलि जा ज़ख़्म कॾहिं बि न भरबा। ज़िंदगी जी कॉमेडी में मेकअप जे लही वञण बावजूदु अदाकारी करणु वॾी ॻाल्हि आहे। मैदान त मन में हूंदो आहे, असीं रांदि खटंदा बि आहियूं, हाराईंदा बि आहियूं, पर मूं हिन भेरे वॾी रांदि हाराई आहे। रब न अर्श ते आहे न फ़र्श ते आहे, रब न मस्जिद में आहे न मंदर में आहे, रब इंसान जे अंदर में आहे। कुल जग में वॻोड़ तॾहिं पैदा थियो जॾहिं हिक खे अनेक रूप ॾेई माण्हुनि हिक खे विसारे छॾियो। पंहिंजे पंहिंजे ख़ुदा जी बरतरी लाइ माण्हुनि रत जा दरिया वहाए छॾिया। मुंहिंजी मोहबत हिकु तरफ़ी आहे। मां तारीख़ जे हर दौर में तुंहिंजे लाइ मरंदो रहियो आहियां। तारीख़ जे हर दौर में तूं मूंखां जुदा थींदी रही आहीं। तोखे चाहण जे ॾोह में मां कॾहिं सूर्यनि ते ऐं कॾहिं सलेबनि ते लटकंदो रहियो आहियां। सिंधू, मुंहिंजी ज़िंदगी, मुंहिंजी बंदगी, मुंहिंजी मोहबत हिकु तरफ़ी आहे। असीं ज़िंदगी में जेके कुझु ॾिसंदा आहियूं ऐं महसूसु कंदा आहियूं सो धरती जे हवाले सां ॾिसंदा ऐं महसूसु कंदा आहियूं। जेकॾहिं ईअं न हुजे हा, पोइ जेकर पंहिंजे टें वजूद खे मां टैक्सीला में ॿुधमुत जे वीरान खंडरनि ऐं इबादत गाहनि में ज़रूरु ॾिसां हा। फ़क़्ति इंसान जलावतन न थींदा आहिनि, इबादत गाह, दरसगाह, शहर ऐं यादगार बि जलावतन थी वेंदा आहिनि। सच जी ॻोल्हा ऐं बेमाना में का माना तलाश करण जी जुस्तजो ज़िंदगी लाइ मौत खां कुझु मुदत जी मोहलत जो सबबु थी पवंदी आहे। ज़िंदगी जॾहिं गोड़ जे समुंड में लुढ़ी वेंदी आहे तॾहिं इंसान नारेल जे घाटनि वणनि में वकोड़ियल कंहिं शांती की पनाह गाह लाइ वाछाईंदो आहे। सूर सहंदे सहंदे मां पथर थी पियो हुउसि। जेका ध्यान ऐं ज्ञान जी मूड़ी मेड़ी हुयमि सा किरोध ऐं भस्म करे छॾियमि।